بل WH ورلد دی هم تقریبا د دې په شان دی خو هغه د دې نه لږ شان یې بدل دی هغه هاو مچ دی د هاو مچ هم مطلب دی کتنا یعنی څومره چې ورته موږ وایو څومره د دې ډیفینیشن داسې دی دا د دې نه لږ شانې بدل دی how much is used to ask how much موږ استعمالو چې تپوس وکړو د څه تپوس وکړو about په باره کې د څه شي in uncountable noun countable noun او uncountable noun how many مونږه د یو countable noun دپاره استعمالو او how much مونږه د یو uncountable noun دپاره استعمالو uncountable noun هغه نومونه ته ویل کېږي چې د هغې مونږه شمار نشو کولی هغه مونږه نشو استعمالولی فار اگزامپل که زه ویم چې په چیو کې څومره پی دي شوده دي نو شوده خو نه حسابېږي پی نه حسابېږي که زه ویم چې په اوړو کې څومره مالګه ده په وغیره وغیره په کیک کې څومره مالګه ده یا په ګیلاس کې څومره اوبه دي وغیره وغیره نو دا هاو مچ مونږه د انکاونټیبل لپاره استعمالو فار اگزامپل که زه ولیکم چې آر دیر دا مونږه هغه ورځ په ایسې لیکلو کې ویلي که نه چې که مونږ د دنیا نه پسې را روان شوي چې که مونږ وایو چې په دنیا کې دا انټراګیټیو سینټنسز دي ځکه ترې را مخکې کوو هلته چې مونږ ویل په دنیا کې مثلا 195 countries دي نو there are 195 countries in the world بیا که پاکستان ته راغلو there are 4 provinces in Pakistan there are 50,000 یا ارس نمبر دی colleges in Pakistan there are 50 hospitals in KPK there are او there is کې چې خبره کوله نو همدغسې دلته مونږه there are there is لګو زه let suppose یو سنټنس لیکم په how much باندې هغه که زه ولیکم چې ग्लास में कितना पानी है तो जैसे मतलब ده په پښتو کې په ګلاس کې څومره اوبه دي د ټول ناول به how much لګو how much د how much څه مطلب دی کتنا کتنا او بیا how much بیا په دویم نمبر څه شی واټر how much water دلته به اوس are there نه لګو دلته به اوس is there لګو how much water is there او په څه کې په ګلاس کې how much water is there in the glass yes دا مونږ د پرایس لپاره استعمالو how much is this دا په څو دی ټیک ده که زه ووایم چې مثلا که ووایم چې کوم ځای کې ایس کوم ځای کې ولګېد دا که نه uncountable noun زمونږ څخه همیشه دپاره سینګولر کنسیډر کېږي که یو ناون وي یو نوم وي او هغه مونږ نشو شمیرلی نو هغه به سینګولر باندې مونږ کنسیډر کوو په رولزو کې کله چې مونږ په هغې باندې رولز اپلای کوو نو هغه به بیا مونږ سینګولر کنسیډر کوو ټیک ده بل اگزامپل به داسې وي که زه فرض که ووایم چې یو اگزامپل دی बोरी में कितना आटा है वैसा मतलब दे बोझे के सुमरा उड़दी बोरी में कितना आटा है सब लोगों में टोल नावल हाउ मच उड़ो तो सवाई फ्लावर हाउ मच फ्लावर इज
there. How much flour is there in the sack? sack बोझे तवर. Plastic. Plastic शापर तवर. ताचे होता शापर हुआ है. Plastic होता है. ठीक दा. बल last example बता दे दासी भी. कज़वे में ची पचायु के सुमरा पेदी. पचायु के सुमरा शौदे दी. चाय में कितना दूध है? चाय में कितना दूध है? इसका मतलब है पचायु के सुमरा पेदी शौदे दी. The tool novel the day translate कौल द पारा the this sentence English था the translate कौल द पारा तासु द चाना पुख्तना कोई English की tool novel बस वाला गौ how much कमी मतलब चीज़ सुमरा या कितना how much milk से तो वही शौदो था how much milk is there how much milk is there in the tea. सा मतलब है शो पचायु की सुमरा पेदी पचायु की सुमरा शौदे दी. दग साइड अमूली को आगे तरफ अमूली को योबल WH वर्ल्ड दे how often the how often मतलब से शेद है कितना मर्तबा या कितना दफ़ा how often सही था दे उर्दू पुख्तो की जमुन गवाई सो करता सो ज़ला नो ज़्यादा पारा पे इंग्लिश किसी शे इस्तेमाली किया रहा how often the definition सदा से दे यानी तारुफ है दा से दे how often is used to इस्तेमाली की ask चे पुख्तनों को तपोस को about पबारा के about time यानी यो कार दे मुंगा जिसंग वायु ता इंग्लिश के दा खबर है चे मुंगा कल को द करत तपोस को मुंगा पुख्तो की वायु सो करत दौरा जिदा करके इंग्लिश की कल मुंगा दा तपोस को मुंगा वायु सुमर सो टाइम्स पुख्तो की मुंगा दा खबर को सो टाइम्स जलता जे सो टाइम्स चेस के दौरा जे नो टाइम्स दा इस्तेमाली के कल चे मुंगा दा यो कार द नंबर्स पवारा के द टाइम पवारा की खबर को जे सुमर जलात दा कार के ठीक दा पुये शुए पर डेफिनेशन तारीफ बांधे फॉर एग्जांपल गज़वे में चे आप फतहुल्ला लेट सपोज आप कितनी मर्तबा तो सुमरा करता दिन में झूठ लेट सपोज मिसाल ले झूठ बोलते हो अदे स मतलब दे त पौरस के त सुमरा करता सुमरा जला दरोग हुए अदे द पारा यस इंग्लिश के हाउ often do you lie in a day? How often do you tell a lie in a day? सा मतलब है शो पौरस के सोमरा जला दरोग हुए कज़वे मचे आप हफ्ते में कितनी मर्तबा बाज़ार जाते हैं तासु पाफ्ता के सुमरा करता सुमरा जला बाज़ार था जई तुलना वाले से छे how often do you we can go to बाज़ार how often do you go to बाज़ार और पसुमर टाइम के in a week पर हफ्ता की उधर कज़वे में छे मसलन आप
साल में कितनी मरतबा इस्लामाबाद मसलन इस्लामाबाद जाते हो। इसका मतलब है हाउ often do you go to Islamabad in the year? How often do you go to Islamabad in the year? فقال के सो करा था इस्लामाबाद था जी ठीक था। पदे मन दे पूछे